हाँ हलो बोला पहुँच गेलहा? हाँ पहुँच तो गेलियो, आव का समाचार हाव? सब ठीके हो। काहे थी राहुल के मामी का तो तबीयतवा ठीक ना होले, ना होवे तो कोई बढ़िया डॉक्टर से ले जा करके दिखा देती हैं। वैसन तो हमरा फोन फान ना कर कहती है। अच्छा जाही तो। ठीक हाव, ना हो तो ले जा करके दिखा दें गया। ठीक ठीक रखा ने जाइए। आई रे आज घर ही बैठ करके पढ़ रही है रे, स्कूलवा नहीं गनी? आज संडे नहीं है दादा, संडे के छुट्टी नहीं रहता, आपको नहीं पता है? अच्छा आज एतवार है नहीं रे, कौची पढ़ाई किताब उताब सब पढ़ ले ही? पढ़ते नहीं है दादा, किताब पढ़ के बताएं। अब तू पढ़मी हम पढ़ा लियो है ना, तू कौची पढ़मी से हमरा समझ में अता? मैं वक नहीं पढ़ के बतावल करल करही। पढ़ के बताते नहीं है दादा, आप हिंदियो नहीं पढ़े जानते हैं दादा। नहीं पढ़े जानिए पोता, हम ठेपा मार ही है, हमर जमाना में स्कूल चला हला। चल बेटा चल, खाना खा ले, पढ़ाई लिखाई बंद कर। अभी तक ला खैबो न कहनी रे, लाओ लावे न तो हमू खा लेबै। मैं एकर भोरे से उठले है, का तो तबीयत खराब है, हम बनैलिए खाले, रुका न जरा छौड़ा खिलावे दे न तो देइयो। तबीयत खराब है तो पनिया चढ़ावे ले कहा कल तो चढ़वा न लेते हल, कई दिन सुतल रहते। कौची होले हो ना उठले अभी? नहीं उठलो है अभी, सुतले हो, जा करके पूछी ने। चल बेटा चल। अरे दिनवा ना होवे तो कहीं ले जा करके दिखा दे बढ़िया डॉक्टर से। अच्छा देखा ये नहीं होते तो देखवा दे ये। मैडम मैडम तबीयत ठीक नहीं हुआ है जी? तबीयत ठीक है जी, खाली कमजोरी नियन लग रहा है, गोड़ा थर थर आ रहा है। साहेब फोन कैले है तू, कहे था तू कि कोई बढ़िया डॉक्टर से देखवा दे ले जाके गया, चला हता? चला ना देखवा दना, ना ठीक लगे हो तबीयत। चला ता खाना उना खा के तैयार होवा, हम आवाई घरे से कपड़ा उपड़ा पहन ले। आवा ने हमहू गोड़ हाथ धो लियो खाली। आप पुथू ठुक गेलो त आराम हो गेलो ना मैवा, चूल्हानिया छूट गेलो ना। आराम कौची होइतै, तू ससुरा ससुया के हिंडोला पर बैठैले ही ना, वैसी हमरो बैठैतै। चलता समांग में केतना पुतोहिया कार देते त बूढ़ा बूढ़ी हिंडोला पर बैठता मैवा, तोरा लगा हो? लगा है कोची, बेटवा पुतहिया हिंडोला पर बैठाइए देता थी त बैठते ना, कमाए ला का देहिया टाटा है। कौची करे थो पुतोहिया, खाना उना बना लेलको? ये देख छोटकी कहवो ने त लागतो भाग से, हमार पुतहिया से तोहनी मिल नहीं सकना है। ऐसे कहे बोला है मैवा, कौची करियो? काउची कैला से तोहनी के आत्मा में न जानत हो, तू ही अब फरे स्वभाव हमार पुतहिया से आके मिला है बिगाड़ा है। हमार दुआरी पर तोहनी चाह ना सका, हम यहाँ दुख मन चाहे सुख मन, हमार पुथु से तोहनी मिल ना सका है। आय बापा काहे तोर पुतोहिया के बिगाड़ो हमानी मैवा, तोरे पुतोहिया तो कहा हो कि जरा घूरते टहलते आ जल करा दीदी, तो वही मिले खातिर आ जाइयो, लेकिन ऐसन काहे था तो आज के बाद से ना आइबो। हाँ नया वाल करल कर मिले आई ना ने त 50 गंडा गाड़ी देवो, हमार घरवा में आग लगावे आवा है तोहनी। ठीक हो, ऐसन काहे था तो आज के बाद से ना आइबो मैवा। लगा छोटकी भौजाइया आल हलो मैवा, कोची कहा लोगे? कहता कोची आवा तू मेहरारुआ जोरे काना फूसकी करे, डांट के भागैलिए कि हमारे तोहनी आना सका है। नहीं ठीक कही ना, एकरा बहन के एकदम न चढ़े देखन के दुआरी पर, इसे ऊपरे से मिठाई हतु और नीचे से मिचाए हतु। कहाँ जा रहे हैं जी, खाना वाना नहीं खाइएगा? नहीं खाएंगे खाना। काहे नहीं खाना खाइएगा, हमरा से गुस्सा होले का? गुस्सा होए वाला बात कर्मी तो नहीं गुस्सैते आदमी। अच्छा जा कहाँ रहे हैं से न बताइए। हम कहीं जा रहे हैं उसे तुमको मतलब क्या है, झूठ मूठ को माथा चट रहा है, चुप रहो। आबरी तोहानी के कौची घाट गेलो रे, कैसे तोहानी जिंदगी खेपवाही, 10 से 15 दिन में ऐसे करा है। हम कह रहे कहाँ जा रहे, खाना नहीं खाइएगा तो गुस्सा में बोल रहे हम नहीं खाएंगे। ता खा ले काहे ने बेटा, कहाँ जा रही है? जाई थी मैडमा के तबीयत खराब से दिखावे माँ, बहन के लगा माय बाप हमार यही है से तब से पूछा है कि कहाँ जा रहे हैं। त नाय ठीक होले रे, कौची होवा है गे वो न कैलिए देखे। अब आवा you देखा करके तो जा करके मिल लिया ही ने, ले 1000 रुपया आई तो ड्राइवर वो तो दे दिए ही। बप्पा हम एक आ करके फंस गेलिए, उ निंगोड़ी ले एकदम जान देले है। भला देखी त कैसे भूखल प्यासल लेकर के जाए डॉक्टर ही। कौची बोल देनी से नाय खाइल के भाग गेले गे। कहाँ कुछ बोललिए माँ, यही तो कहलिए कहाँ जाए था, खाना उना ना खेबा। कहाँ से are ले कहाँ जा ले तोरा इम्तिहान लेना जरूरी है। वो अपने रूसना है तानी सु कुछ मैया पापा बोल दे से दू दू दिन रूसल रह जा है आओ। रूसल रह कौची, यारवा दिन मिलिए जाए खाए ला त एने कौची खाई तो। हाँ यारवा ही रोज खा से तू ही जाना ही, साल 6 महीना पर एक आधो दिन बच्चा खा होते चाहे तो नहीं हो। ना हो तो एगो छतवा ले लेने गे, बड़ी रौदा हो जीता। मर्दे तने गाड़िया पर छाता लगते हो, तू पागले नियन बोला। हाँ चला चला बैठा ने। कहाँ जाए था तू पुतोहिया बिनेसर भाई? जाए थे डॉक्टर ही हो, तबीयत खराब है। तोरो है खाए पिए के कुछ कमी नहीं है बिनेसर भाई, लेकिन तोर पुथू में जान नहीं है, लगाओ खाए नहीं मिला हो। अधा तेरी के ही कहती ससुरी के की मोटैती कोची, तोरा लगा है कि हमरा ही खाए पिए के कमी है हो। वो चीजवा तो हम खुदे कहे थी कि तोरा ही खाए पिए के कमी कोची है। ओही ना कहे थी रोहन खत्म हो गले हो, इंसान मोरी उरी ना बुनवा। मोरी अभी बुन के कौची कर्मी, निर्विसरा खत्म हो तो तब बुनिया। अब सब बुनवा तबे ने बुनवे हो, आगाते बुन के का करवे। ए छोटकी तू अपन बहनी के जानबूझ के फंसा देलही ना, कदिनवा छोड़ देते अपन लछनिया। कौची होले दीदी? होते कोची देखे थी कि भैंस मारा बहू के गाड़ी पर बैठा करके कहाँ तो लेके जा रहे है। अब कुछ कर दीदी, हमानी कहीं भर न कह सकली है। जाना है हम गेल हलियो दीना घर से, ओकर मैवा हमरा डांट के भगा देलको कि हमरा ही आ न सकना है, आ करके हमर पुतोहिया के बिगाड़ ही। एकर मतलब तोर बहनी कुछ नौटंकी करको तबे नौखनी जानला थी। हाँ तो हमानी कला तो कुछ घर में नौटंकी कर को होत ना, ऐसा ही ओकर ससुरिया हमरा पर बोला है कि तुहानी हमारे घरे आ न सकना है। छोड़ हटाओ ना, ओकर घरे हमानी के जाला का जरूरी है। हाँ प्रणाम मम्मी। हाँ खुश रह बेटा, आओ का समाचार है? का समाचार तो मम्मी, तोहानी हमरा जानबूझ के फ्री में ही घरों में शादी करके धसा देनी की। ऐसे बोला हाँ गे, कोची होलो बेटा? बोलवो ना मम्मी, एकरा से बढ़िया हमरा गरीब घर में शादी कर देता हल जे ठीक हलो। होलो कोची से ना बताओ, अभी गेला दुयो महीना ना होलो है, ऐसे बोला हाँ बेटा। हो तो कौची मैं तोर दामदा यारवा के मेहरारुए से फसल हो, दिन भर ओकरे ही रहा हो, खा हो पिया हो, ओकरा दिन भर घुमावा हो। ऐसे बोला हाँ बेटा, के तोरा का हाल का वही यारवा के मेहरुआ ना जे विदेशवा में कमा है। हाँ हाँ ओकरे मेहरारुआ मैवा लागो, हमरे यहाँ जहर खा के मर जियो, काहे हमरा एकरा ही शादी कैना हलगे। आएंगे चन्नी दीदी सब बातिया पहले हमरा कुछ नहीं कहल का, अब ऐसे कर लगलो है ना मैवा, एखनी के प्यार मोहब्बत बहुत पहले से चलत है, ई बात ये परदेसियों जानत है, तवे ने हाली वाली शादी करल के कि हमर मेहरुआ के छोड़ देता है। का छोड़ तो मैवा देखिए आज गया लेके गेलो है घुमावे ले। अच्छा ठीक है राख, हम चन्नी जून फोन करा हिये, जानबूझ के कहल हमर बेटी के फंसा के धा दिल के, जब ऐसा बात हल त सास ससुर ठीक है तू ना, खाए पिए में कुछ कमी ना हो। आओ कोई दिक्कत ना हो मैवा, लेकिन जब जीवन साथी ठीक ना हो तो बेकारे ना हो। अच्छा राख, देखी मंटू अगले चन्नी जून फोन करवावा हिये, बेस बेस सीधा हो गेल थी, सीधा ना होते बेटा, तू काला चिंता करही। कौची होले चाची? अरे तोहनी भाई बहन हमरा से कितना बड़ा दलालगिरी कैल है रे, कहला हमर बेटिया के जानबूझ के फंसा देल है। बेटिया के फंसा देलिया, तोर बेटिया के तो जिंदगी बन गेलो कि ओसन घर में चल गेलो, कौची होला? होते कौची, ओ देखी बेटिया रो रहले है, का तो दामदा यारवा के मेहरुए से फांसल है, ओकरे घर रहा है, खाए पिया है, घुमावा है फिरावा है। ये बातिया तो हमरा पहले ही से पता हले गे, लेकिन तोहानी कोची कहती हल। हम कहिए कि शादिया होते तो सुधार जीते, एकरा बहन के अभी तक कोई सही करा है। जब पता हला तो जानबूझ के ऐसा कहे कहना बाबू। वो देखी बेटिया बोल रहा है कि गरीबे घर में शादी करता हल से ठीक हला माँ, लेकिन ऐसा घर में ना करता है। देख चाची अपन बेटिया के समझाओ, सब कुछ बनल बनावल भगवान न दे है। अगर घर में कुछ बिगड़ल है उ गेले तो उ ना बना सकले है। और कुछ के कमी तो नहीं है कहे बेटा, कहा है कि जब राखी वाला ठीक ना हो तो कहे ला भेजला हल हमरा ई घर में। उ सुधार जीते, पति के सीधा करना पत्नी के न काम है गे। और कुछ चीज के दिक्कत हो तो हाँ बताओ कि तू हमारे बेटिया के जानबूझ के फंसा देना। ना और चीज के दिक्कत ना कहे बाबू, कहला झूठ बोलिया। यही कहा है कि ओकरा घुमावा फिरावा है तो हमरा बुरा लगा है माँ। अब ओरा बुरा लगा है तो संभारे, ओकर हक हमनी साथ देवे। आ एगो अंगुरिया में जख्म हो गए तो पूरा अंगुरिया कट करके ना न फेंक देवे गे, सुधारते समय लगता है। काउची होले तोहनी बाकर बाकर का रहना है, हम ना समझे थिया। तू चुपचाप रहे ना, तोरा कोई चीज के गाम हवा जा करके ताड़ी पिए ना। ले बाबू फोनवा लगैलिए, तू अपने से जरा समझा दही। हेलो, हम मंटू बोले थी, का समाचार है मैया? का समाचार रह तो भैया मामी ना बतैलको। बतैलको रोवा ही कहला पगड़ी चीरा के डर से भगवा फेंक देवे गे। अब ओकरा सुधार तोर काम हमनी साथ देवा ना, कैसे सुधारते? का सुधर तो भैया लगाओ हमरा से ना सुधर तो। तू कोशिश करके तो देखी, पहले ही हार मान रहनी है। तोरा पीछे थाना है, पुलिस है, कोर्ट है, कचहरी है, हमनी साथ दे रही है। तू खुल के ओकर विरोध कर ना, कैसे सुधारते? का विरोध करब भैया, मैया बापा भी ओकरे दिन सपोर्ट कर हथिन। कारे देन कितना दिन करते, 10 समाजवा में अते तो माइयो बापा के मुड़िया झुक जीता है। गलत गलत हुआ है मैया, कुछ भी हो तो, लेकिन तोरा वो घर ना छोड़े ला, बता दे हिया। ठीक हो भैया रख दा। काउची होले रे, हमरा कुछ समाज में ना आवे था, लड़ाई झगड़ा होले है मैया ही जी आ। भाग कोड़ फूटा, तोरा पिए से ओवर हा, वो जा करके पिए ना। ला पिया डबवा, कुछ तो एनर्जी बढ़तो। कोची कहल को डॉक्टर वा सुनला ने कि कोई बीमारी नहीं है, खाली खून की कमी है। त डाभवा पिए से खून बन जीते दीना जी। पिया ने नहीं बनते तो हम अपन खून तोरा में चढ़े, वो का दिक्कत है? तू हमरा खून दे देबा, हमरा तो विश्वास ना हो। ना विश्वास हो तो चला, अभी हम अपना में से खून निकलवा करके तोहरा में चढ़वा दे, चला। अच्छा अभी इतना खून के कमी ना होले कि तोहरा देवे पड़ते, डाभवा पीवे तो खूनवा बनते ना। बनवे करते, पिया ने पहले। हाँ बोला। कह रहे हैं कि देखा दिया डॉक्टर साहब से, कौची बोला? ना कोई बीमारी बतैल को, खाली बोलो कि खून के कमी है, खाए पिए पर ध्यान दीजिए। तो ओकरा खाए पिए के कौची कमी है यार, हमरा तो समाज में ना आवा है, जरा समझाइया ही तू ही। हम कुछ ही समझेबे, मुहमा में खिलेबे लड़का हथी। ठीक होता, घरे जाए थी? हाँ जाए थी घरे, कुछ करियो ता दावा हुआ ले लिए ता। ठीक है जाओ। लगा साहेब हल थू दीना कौची का हाल थू? का हाल थू की खून के कमी है तो सप्ताह में 2 दिन खासी के मीट खाए का हाल थू है, खेबा हा। अच्छा ऊ बोलल थीन कि तू बोल था अपन मनवा से? चला ने हम काहे अपन मनवा से बोलबो। फुकारिया पियला हमरो सिखा दा दीदी, साथे साथे पियल तो करबो। सिखावेला कोची है, पी करके देखी न ले पीम ही। हम ना पियो दीदी, निशा लगी तो। काहे की बड़की गेले डॉक्टरवा सभी नहीं अले हे। कहाँ अले, दिनवा ले करके गेले हल, दिनवा अगला। कहाँ अले दीदी, भोरे खेलकोल तोहरा देने रूसल है घरे से, राते से नहीं खेल के ही। ए दिनवा रूसल हो, काहे न खा रहा कोची होले? कौची कहियो भैया, दुश्मन मन मुँह मातर चिकना के बोला थू, अब अंदर अंदर लागले है तू भैया। आपरी कोची कैल थू जी, सब कुछ तो करके बैठिए गेल थी, और कुछ करे ले रह गेलो खानी के। सब कुछ करके बैठ गेलती भैया, ना कुछ से होले ताबरी हमार पुतहिया के पीछे लगला थी है, जैसे तैसे बोल के कान भराल थी है कि तोर मर्दानमा भैंस मारा के मेहरारुआ से फासल हा, ओकरा ही खा हाव पिया हाव रहा हाव घुरावा हाव टहलावा हाव, जरा अपन मर्दानमा के कंट्रोल कर। तो वही पुतहिया बोले था कि ऐसा ऐसा बात सुने हैं आपको, उसको ही जाना नहीं है, वही रुसल है राते से। ई निर्बांसन के कौन कहीं ठिकाना घर बिगाड़े वालिन के, तो ई सब बातिया कन्हैया के कहल के है। जहना गोड़वा लगावे नहीं गेल हला हमरा ही पुतहिया से, तहना फेकना के पुतहिया और धनेसरा के पुतहिया नहीं गेल हल थी, वो खानिए दोनों कान भरल थी, आओ का हमरा ही आवा है कौन। एक काम कर, अपन घर पे के रोज चढ़ी न दा। एगो कहावत है ने कि ढुकते बहुरिया जलमते लइका जे लत लग जाए से लग जाए। अब ये से दूसर के कान में उड़ते ते जिंदगी कैसे करते ओकर। वही न भैया, निर्बासा निर्बासी बिगाड़े वाली तो बिगाड़ दे थी, लेकिन बिगड़े वाली के ने अपन कान में टोके चले के चाहिए। एकरा मतलब तोहर कान पातर पुथु हो, ओकरा डाटा। अब ये से ऐसे करतो तो कैसे होतो। अभी ये सब बात ये मलिकवा के नहीं कहलिए, मलिकवा जानते तो घरवा से निकाल देते भैया जौन बिगड़ल है। नहीं तो प्यार से समझावा, ओकरा कहा कि दूसर के कान में नहीं रहल करल कर, अपन आँख से देख गलत तब तू बोल सकनी है भला के ओकरा में हमनियो सपोर्ट करबो, ऐसे बोल करके ओकरा समझावा। समझाइते कुछ निर्बासा निर्बासी बिगाड़ दे थी कि ऐसा ही ने उघड़ी छौड़ा के बोल करके बहका दे थी, से दोनों अपने में मारवा पिटिया कैल थी हाल। दूसर के बहकौनिया में रहते से कर घर चलते। लाओ लाओ देने खाए ला कुछ, आओ भूख लग गई। खाए ला बात वहाँ ना जा करके खाए ने। अब आओ पहुँचलो कि नहीं पहुँचलो से फोन उन कर को भैया। फोन उन कर को उतना खानी भीरी आमन भीरी मोबाइल है। हाँ प्रणाम दीदी, आओ का समाचार हो। के सुरुजिया ही गे कौजी कहाँ ही बोल। कहबो कौची हमर घर देना आवेत नहीं दीदी, रूस गनी हमरा से का गे। के सुरुचिया है, हाँ खाली दीदिया के खोजा है, जीजवा के कोई पूछना है। प्रणाम जीजा, जीजवे ना खोजा है सालिया के ता सालिये खोज ले चले जीजवा के। आप जीजवा के कहल खोजवा है जी, आप कोई काम हो ला बात करा अपन दीदी से। बोले ने कौची कहे थनी गे। काहे थियो कि हमर घरे दिन ना आवे थी, आओ कौची कहा हलियो। कौची करे जियो मैया, आज भोरे गेलू हल तोरा से मिले से तोर ससुया हमरा डांट के भगा देलका कि तुहानी हमर दुआरी पर चढ़ न सकना है, त कौची करे जिया। काहे ले हमर ससुया बोला हलो दीदी। काहे ला बोले थलो सब कौची कहियो, कहा हो कि तोहन हमर घरे आ करके हमर पुतोहिया के बिगाड़ा। हाँ कहनी ना आई बिगाड़ा ये कौची, केतना तोर बेटवा चिकन हो से तोर पुताहिया ना जाना हो। हम काहेला बोले जइयो मैया, हमरा बोले के हक हो। ए सुरुचिया, तोर मर्दानवा यारवा के मेहरारुआ के लेके वाटर पार्क घूमे था, तोरा पता है। यहाँ से तो जीजा कहा के गेल थी कि तबीयत खराब है ओकर से जाए थी डॉक्टर ही देखावे ले, तब बोध गए वाटर पार्क घूमे गेल थी है। हाँ वाटर पार्क घूमे गेल हा, अभी एगो गांव के लड़का आइलो से कहे थलो खानी के वाटर पार्क में देखलिए। जान बुझ के फंसा देला जीजा, कहा वाटर पार्क घूमे गेले है चुस्की ले हा। चुस्की कौची लेहियो जी, दुल्हवा तो ठीके हो, थोड़ा नियतिया खराब हो तो का करल जा है। आओ कहा नियतिये खराब है, कौन जन्म के हमरा से बदला लेला हल जीजा जे हमरा ला करके ई कचाड़वा में टेल देला। ए सुरुचिया, तोरा पता ना हो कि कचाड़वे में कमल के फूल खिला है, अब खिलाना तोर काम ने हो। हमरा कुछ न बुझाए थो जीजा, का कहियो कखानियो घरवा ना रहा हो, दिन रात ओन्ही रहा हो। एगो होवा है ना कि नया नया मेहरारू अले है त मर्दाना दिन रात घर में रहा है, एकरा कोई इंटरेस्ट ना हो। का इंटरेस्ट रहतो जी, मछलिया के पानी के दुख होले है, वो तो पहला ही से समुंदर में तैरते है, आज का नया पानी मिले है। ऐसे बोला से हमरा लगा हो जाहर खा के मर जियो जीजा, लेकिन एकरा ही रहियो ना। आगे पगली मर जबही कहेला, ओकरा सुधार सब कुछ बनले बनावल ना मिला है, कुछ बनावे भी पड़ा है। कौची सुनाई ओने। सुने थी पुतहिया के 1 घंटा से लागल है, कहने केरा से बात करे था। बात करत होते अपन नैहरवा में, कहाँ बात करत होते, तू काल कर्म छान ले लाओ देना खाए ला कुछ। ठीक हो दीदी, रखा यो सासरा ससुया आ गेल थुन, कहता थुन कि कहाँ बात कर रहा है। ठीक हो रख, ज्यादा फोन मुँह न करल कर गे, ऐसी लड़ाई चला हो तोर ससुरा से। ठीक हो दीदी। ला देखा ए जी परी रख दे दवाइया, जैसे जैसे बतैलको वैसे वैसे खैले जी है, ऐसा नहीं रखले ना रह जाए दवाइया। रखा ने, सब खाना जरूरी है, ठीक हो जीते ता छोड़ देबै। ठीक हो जते त छोड़ देते कि डॉक्टरवा जितना देलके उतना खैते, उ देलके काहेला? उ देलके दवाइया खाली सूंघे ला चाची, सूंघते तो ठीक हो जीते, खाना जरूरी है। ना खाते तो बीमारियां कैसे ठीक होता है? और तू का तो रात से रूसल नहीं रह, घरे खाना उना ना खाई थी, खा लेने। तोरा के कहल को चाची कि हम घरे से रूसल ही है? कहल को तोर मायवा के का तो आइलल हमरा ही आधा घंटा बैठला, भातवा बचल खा लेने। लाओ तलाओ खा ले, बहन के नामे है कि रूसल ही ते रूसले रहबे। अच्छा बैठ कुर्सिया पर, वही तू रात ले ले, खाली थारी में सही आ। अच्छा ई सब बात तू हमरा से छुपाइला काहेला दीना? हमरा तू ना कहला कि हम रूसल हियै। धत तेरी रूसल कहाँ है जी, ये सब झूठ बोलता है कि। हमर क्रिया खा करके कहिए तो कि रूसल नहीं है, कहला रूसलने से पहले हमको बताइए। हाँ रूसल है, बच्चे में वो कुछ बोल दिया था तो हमको दुख लग गया। पापा मम्मी तो तोहरा पर कुछ बोल न सकलत हुए, तू हमरा बुड़बक बना रहला है कि मेहरारुआ कुछ बोल लो है जी। जानते नहीं है कि दुश्मन अभी भी पीछा नहीं छोड़ रहा है, इतना कर दिया तैयो। फिर का लड़ाई झगड़ा हुआ है गोतीवन से जी? लड़ाई झगड़ा कोची होता है, ओखनी के औकात है सामना सामनी फरियावे के मैडम, अंदर अंदर छुड़ा मारते रहता है। एक मेरे अलवा के बिगाड़ देते है गोतीवन जैसे तैसे कान भर के कि तोर मर्दानवा ओकरा दिन में घुसल रहा, ओकरा से फसल मर्दानवा के कंट्रोल में रख, आओ काहेला ले बेटा खो। हम जे बतिया कह रहे थे से सामने आ गया ना दीना जी। हम खाली मरण नहीं जानते हैं, बाकी सब जानते हैं कि क्या आगे पीछे होने वाला है। आप काहे टेंशन ले रहे हैं मैडम, करे वाला के करे दीजिए। दोनों दोस्त में लड़ा दिया, घर में दारू फेंक करके दोनों के जेल में भेजा दिया, तहिया ये घर से रिश्ता नहीं टूटा। आवाज मेहरारू के कहीं से घर से रिश्ता टूट जाएगा, उसको भले घर से दूर कर देंगे लेकिन ये घर से रिश्ता मारे के बाद ही टूटेगा। चुप रह बेटा, हम तो बढ़िया रहमी तो बिगाड़े वाला से बिगाड़ जी भाई। वही ने चाची, जरा नीमक दे दे तो। काहे सूत गेला मैडम? बड़ी कस के फिर माथवा दर्द देवे लगलो जी। जाना हा तोहरा कोई बीमारी ना हो, तू खाली टेंशन ले ले हा फालतू के, दवाइया खा चुपचाप देल को ऐसे। का रे विकासवा, प्लान सी पर काम चले था कि हु फेल हो जीते रे? ना भैया फेल कैसे कर जीते, बैठा ने प्लान सी पर जाड़ी से काम हो रहा है, थोड़ा लेट तो लगवे न करता है। आज देखा लिए कि भैंसमारा छौड़ा के मेहरुआ के लेके दिनवा छौड़ा ओने जाइत हले, कहाँ जाइत हले? ई सूचना दिनवा के मेहरारू तक पहुँचा ना दिलिया, तोरा का लगा हो बैठल ही आए आओ बढ़ा चढ़ा के कह दिली कि वाटर पार्क घुमावे था। बस बस ऐसा ही खाली जलते हुमाद में घी डालले जाही, आओ का एक दिन तो धधाकवे करते। धधाकवे करते भैया, टेंशन काहे ले थी, खाली सबर कर ही ना। लाओ खनिया आओ। देखी सबर तो कैले है ही, कहिया देवी दुर्गा के पाट खुला है कि दिनवा के ओकरा ही से रिश्ता टूटा है। एक माई के उधर से जलमल भाई अलग हो जाए हो, अब रिश्ता के कौन मोल है, एक न एक दिन टूटवे करते। खानवा लाइयो खाए भा। ना खेबे, चल चुपचाप जो। काहे रुसल है रे, का तो राते से ना खैनी, कोची होला? कौची होला जे पुतोहिया से पूछी ने, कल ढुके कैले वाई राजे पाट चलावे ले चाहे था, दे दे इन सब एकरे ही चले तो। ई तो पूरा राजपाट चला है तैसे नहीं जाना, ये खाली मुहमा के जोर से बोला है कि। जब कोई करनी है ये नहीं तो खाली मुहमा के जोर से बोले जाना है। अरे एकरा कोई बिगाड़ देलथिन रे से बोला है, दूसर के कान में रहमन बेटा तो चल मती त्रिलोक से कोई ना काम देता। दूसर के कान में कौची रहबे पापा, हम अपन आँखिया से का ना देखे थी, ओकर तबीयत खराब होलल तो ओकर घरवा का ससुर ना हलै उ जाके देखाई थी हल, इनका जाना जरूरी हलै। है। देख रानी न हो कैसे बोल रहा है, एकरा काहे के मतलब है ओकरा घर ना जो, ओकर घर परिवार छोड़ दे। अब तो हानि कहीं तो ओकरा घर आना जाना छोड़ दे है। छोड़ कैसे देते है, आज ओकरे then है कि पूरा परिवार सुख चैन से खा रही है और 2 पैसा का आमदनी भी है। एकरा का पता है पगल ठेठी की तो कल ढुकवे कैले है। त ई सब बात एकरा न समझाई बाजी, दूसरा के कान में उड़ल चला है, तुरंत चलते रोड पर। चलिए भी रोड पर काहे कोची, सब तो वही बचा के दिल है। 2 गो ट्रैक्टर वही लेके दिल के है, बोलेरो में काहे आधा पैसा वही दिल के है, जेल में छुड़ावे में 2 लाख रुपया वही दिल के है। वो 1 रुपया मांग रहे है, जान रहे कि हम ओकरे बगलत विदेश कमाई थे आए तो घर वो देख रेख नहीं करिए आए तो ओकर दिलवा पर का गुजरता है। तो हानि देखा न बाजी, हम माना कैले हियो दिन रात जा करके ओकरे ही रहा, लेकिन ई ना जीतथिन। दिन भर में 4 बार ऐनवा जाके देखना जरूरी है, बिना ऐनवा देखले मानवा ना लगा है। तोरा कहे के मतलब है थुथुर मुही की ओकर मेहररुआ से ही फसल है, तू यही ने कहेल चाही। हम कोची का वो पूरा गांव कहे था और हम आखिया के सामने ना देखे थी तानी सुन फोन कर रहा है बमकल जहाँ थी, लगा है कि वही एकर मेहरारू है। ए तोरा ज्यादा जबूर हो ने तो जो चल जो हमारे घर से, हमरा तोरा से कोई मतलब ना हो। हम चल जीवो घरवा से, काहे ने मर जीवो तोरे ही फांसी लगा के, लेकिन नहीं जीवो। तू लावा हनी जाए ना सोचा हनी। ई कौन बात तू बोलागे, कैसन घर घरे ना खदामड़ खानदान के तू। हाँ ले माँ साहेबा हो, तू ही बात करी। हाँ दीना घरे पहुँच गनी। हाँ घरे पहुँच गलो बाबू, कोची कहानी हम चाचिया बोले थी आओ। हाँ प्रणाम चाची, जरा दीना से बात करावे ने ना है घरे। हाँ घर ही है बेटा, राते से खाना नहीं खेल को है, रूसल है बौजिया ऐसा समझावे था थी। काहे ला रूसल है चाची, हमरा नहीं कुछ कहल के भोरे फोन के लिए से। तोरा से कोची कहतो बाबू, तू ही तो सब ले दे करके बैठ गए नहीं, जल्दी जल्दी में शादी करा के फ्री में मेहरारुआ से लड़लो है। बहन के मेहरारुआ ढूक ले और लड़े लगले गे, काहे ला? काहे लायक बात है बाबू, कौची कहिया गोतिया नैया बिगाड़ देल थू की दुश्मन मन पीछा छोड़े था थू। काहे ला कौचे उनका से न पूछी, कौची के कमी होलै? दूध कामी कोची होते बाबू, सब बिगाड़ देल थी कि उ घड़ी तोरा नहीं जैसे तैसे कनवा भर के बिगाड़ देल थू, हाल वैसी एरा कैल थी है। समझ गली बहन के जैसे तैसे बोल के ओकरा दिमाग में मैंने भर देल थी कि तो ओकरा काहे ला कौची है, साफ साफ पूछी ने। काहे ला कोची रहते बाबू, ई तो कहा कि तोरा ओरा ही आना जाना ना है, ओकर मेहरारू के तबीयत खराब होला तो तू डॉक्टर ले जाके काहे देखेनी, ओकर घर में सासुर ना है तो बताही तो बाबू, ई अनगढ़ले ने बोला है मनो एरा ढुके से आज तोरा ही आवा जा है। ई तो बड़का दूर के बात बोलाओ चाची, हम तो सोचली कि गरीब घर के बेटी है तो इंसान होता है। साहब तो तू ही ने आज्ञा लगा करके धइन बेटा, फ्री में शादियों करवा देनी और ढूक करके देखी कैसे तांडव कर रहे है। अच्छा समझाई ने समझता थी ना, ठीक हो रखा यो। बताही अब हम उनके घर में कौन मुँह दिखावे लायक रह गेलिए जे ऐसा ऐसा लांछन हमरा पर लगावा है, उ का सोचता थी मनवा में। ओकरा कौन घाटा है, घाटा तोरा ना है, वो पैसा कमा रहा है, 10,000 रुपया देता है, एगो लेबर रख लेता है, घर में सब काम धाम भी करता है, बाल बच्चा के भी देखता है। बहन के एकरा न समझाई खंगटिनिया के, निकल तू हमारे घर से, निकल अभी, निकल भाग हमरा से भाग। मैया कवने करा मामा के चूकल हलिया से घरवा में लाई के हमारा धसाई देना गे हमैया। आगे ऐसे कर रहा 10 गो सुनता थू, गाँव घर टोला टाटी से ठीक कहता थू कल ढुकवे के लिए ऐसे काहे कर रहे भाई, चल चुप घर हम पगला के न है। हम घर दुआर माए बाप के सब कुछ छोड़ करके केकरा ऊपर अली मैया इनके पर ना यही न ठीक रहता थू तो हम के कर मुँहवा देख के रहबो। ठीक ना है तका खराब है पगल थे, ठीक तोरा कोची के दिक्कत दे रहा है, जो चुपचाप घरवा में। कौची होले हो भैया लगा कन्हैया रो रहे है। आ दूर ससुरी रो रहा है कि हमरा मन न लगे तो नहरा पहुँचा दा, तभी कैसे पहुँचा दिए हो, मालमुआ झंडा गड़ल है तो झंडा कवरते तब ने पहुँचा दिए रामजतार वाला। हाँ अभी कैसे पहुँचा दे रामजतार वाले जीते ने, पगली रोवा है काहे यहाँ का और खायल नहीं मिले थे। नया नया में साहब के लगाए हो, नैहरों में रहल तो खूब फ्री से जाने पावल तने खूब घूरा है। यहाँ घरों में रहे पर तो ब्याह गेले है। वो बियाह गेलो है कि खजान शुरू कर देलको है, बतिया कोची काटे है। सोचा है कोची, चल चले उन्हीं बैठे पिपरा दने, बड़ी गर्मी लगे था। हाँ चल ने हम उन्हीं जाए थलियो। हाँ नमस्ते, बोला। कह रहे हैं तबीयत अब ठीक है, माथा दर्द कम? हाँ दवाइयाँ खाए हैं तक कम गया है। कह रहे ने कि तू जौन बात के डर जता रही तू हो ये गया। कौची हो गया जी? होगा कौची, अभी फोन किए थे दीना के मोबाइल पर तो ओकर मैवा उठाया, पूरा हो रहा है लड़ाई ओकरा ही। काहेला जी? काहेला कौची, बहन के काहेला एक बात था और लगाओ हमरा विदेश ना कमाई देगा उ सब। हुआ कौची से न बताइए, विदेश ना कमाई देगा? अरे दीना के मेहरारुआ दीना से लाड़ रहले है कि आप ओकरा के यहाँ काहे जाते आते हैं दिन भर में 10 बार। ओकर मेहारू के तबीयत खराब हो गया तो आप काहे गए लेकर के गए डॉक्टरी दिखाने के लिए। ओकर घर में ससुर नहीं था, आपको ओकर घर में आना जाना नहीं है, अगर जाइएगा तो हम जहर खा करके मर जाएंगे। हम ये बतिया केनवन पहला ही न लगा लिए थे कि अब दीना के शादी हो गया, मेहरारू ढूक गया घर में, हो सकता है कल चल के कहेगा कि आपको ओकरा घर आना जाना नहीं है, अब बतिया हो ही गया। अच्छा एकर कोई उपाय होवे करता है, कह रहे हैं कि पापा घर ही हैं, जरा बात कराओ ना। नहीं हथु अभी घरे लगा कन्हू गेल हथु, एक आध घंटा के बाद करिया ना। ठीक हो तो रखा यो। हाँ हेलो, प्रणाम माँ। खुश रहा बेटा, आओ का समाचार हो? का समाचार है तो भेजा बाबूजी के, तू अपन बेटी के यहाँ से ले जा, ई बहन के हमारे घर में ढुकते आग लगा दिल को, हम ना रखो तोहर बेटी के, ले जा। आई बेटा, खाली हमार बेटिया के दोष दे है, हमार बेटिया के कौन गलती है, अपन दोष ना लहा। हमर कुछ दोष है, तोहर बेटिया के ना रख ले घरवा में, ना खाए ले देती हो ना पिए ले देती हो, फिर भी ऐसे काहे करा हो, काहे न पूछा? खाए पिए के तो लड़ाई है ये ना है बेटा, मानो बेटिया हमार फोन करके नहीं कहल का जब तू दूसर में हारू रख ले है ये हल हा, तो हमार बेटिया से शादिया कहेला कैला से ना तू पहले हमरा बतावा। सबूती देवा हा कि हम दूसर मेहरारू रख ले है, जैसे जैसे बेटिया सिखावा वैसे तू बोला हा। कौची बोला है बाबू, जैसे तोहरा हमार बेटिया गलत देखते तो बोलते ना तोहर आधा अंग के मालिक हो गलो, जैसे यारवा घर कोची रखल रहा होला मिठाई जे दिन भर में 4 बार जाओ ओकर मेहरारू के लेकर के घूमा हा। ओकर मेहरारू बाल बच्चा के घुरावा फिरावा है, माँ बाप के सेवा पानी कराई है, घर के काम धाम कराई है, काहेला ओकरा से हमरा 2 पैसा बेनिफिट है, तो ई बतिया के ना समझा। हम कहेला समाज में मानो दूसरे के गोड़ झारे ला जलामला है, तोहर गोड़ हाथ ना आवा कमाएला, ओकरा नियन तू ना कमा सकला है। फालतू बात ना बोला, चुपचाप अपन बेटी के ले जा यहाँ से। कहेला मानो जिंदगी भर हम अपने घर रखेला बेटिया के शादिया कैलिया, तोहरा ही कतो कहा कि मार देबी त मार दह न तना लीलवा लगा दहियो कतो ना सुधरवा से। अच्छा कल तकल बेटिया के शादी करेला पैसा ना हलो, फ्री में शादी कैला, अब आज केस लड़ेला तोहरा भेरी बड़का पैसा हो गलो, देख लो कितना पैसा हो तोहरा भेरी से रखा। निर्बंसा वाला कहा ये तो तीर दोख लगा हो, फोनवा काटा ही नहीं सुधरवाई तो तोरा कोर्ट तक ले जबो, कहाँ तू भुलाइल हई। हिये बैठल बाजी, बाबू के पापा बात कर ला कहथल थू। कौची का हाल है, फोनवा लगा ही ने? नहीं लगे थो, लगा बिजी है थू ना भी। कहा हाल है कोची ना पूछनी हाल? अब कौची कहल थुन जे ओहे ना बतैथू, दीना के घर तने गेल हा हाल, कतो बड़ी लड़ाई हो रहले है। केरा से लड़ाई हो रहा गे, हम तो नहीं गेलिए ओकर घरे देने, के कहल को तोरा? बाबू के पापा फोनमा कहलथिन जे कहे थलथिन कतो पुतोहिया बड़ी लड़ रहले है। हाँ तोरा बहन के अभी ढुकला एको महीना न होले और लड़े लगले, काहे ले लड़ा है? काहे ला लड़ा है से जाकर के पूछता हाल ने, जरा समझा बुझा देता हाल। ई कौची समझा देते, हम आवे थे हुमे से ने, वो समझे वाला बेटी है एकदम खत्म है, काहे कि हम फांसी लगा करके मर जीवा। जैसे काहे लागे नियल तो ना पूछ नहीं केरा से लड़ाई होले है। लड़ाई अपने में कैल थी है कन्हैया, कहना है कि अरे वहीं तोरा नहीं आना जाना हो, काहे जाई। गांव घर टोला टाटी के सब बिगाड़ दिलथी है बाजी। अरे छोड़ हटाओ ने, बिगाड़ा हथी ने तो दूसरा के कान में रहते तो खुद अपने बिगड़ जीते, हमरा का करते हो। अरे यही ने कि बच्चा दिनवा आवाले हमरा तो घर के काम धाम तनी मनी कर दे हले, कुछ घटल बढ़ल ला दे हले, बाल बुतरू के तबियत उबियत खराब होले तो ले जा करके डॉक्टर ही दिखा दे हले। हम नहीं आवे देते तो नहीं आवे दे, ओकरा से हमरा फर्क थोड़ी पड़ेला है। ना होते तो दूसरे एगो लड़का के लेबे 10-12 हजार रुपया ओकरा महीना देवे तो हमार घर के काम धाम नहीं करता है। दिनवा बेचारा ऐसी ठीसा लगानवा में बैठल है, ओकर कुछ बकारे न निकाले थे कि का करिए। का करे बच्चा, ओकरा तो गौहत्या मार ले होते। एगो कहावतवा है ने कि नारी ही घर बिगाड़ी, भगवान राम के घर में आग के लगल के हाल मंथरे ने। गांव घर टोला टाटी गोतिया नैया से तो ला के जीत गए बच्चा, लेकिन मेहरारुआ से कैसे जीतता है। हाँ तो सीधे कहे कि ओकरा जिमी तो हम फांसी लगा के मर जीवा, बाले बच्चे के फंसा देवा। काहे ला फांसी लगा करके मरते, काहे न देनी दिनवा के छोड़ाटाओ बाबू अपन परिवार दे, काहे ला मैं हमरा ही। कहाँ है दीना, कत बड़ी लड़ाई हो रहा है जी, काहेला? छोड़िए हटाइए ने, कौन कह दिया कि आपको लड़ाई हो रहा है? साहेब फोन करके बोल रहे थे, आओ कौन बोलेगा कि दीना ही बहुत लड़ाई हो रहा है। अभी हैं कहाँ आप, पहले आइए हमारे के यहाँ। अभी नहीं है घरे, आते हैं एक आध घंटा में, रखिए। हमरा लग रहा है कि आप बहुत टेंशन में हैं। आपका साहब का बीच का दोस्ती का कसम, आप जितना जल्दी हमारे घर आइए, कुछ बात करना है आपसे। माफ करिएगा मैडम, अब हम किसी को मुंह दिखाने लायक नहीं रहे, न अपने घर न आपके घर। लगता है कि मर्द से बढ़िया। दीना जी आप पागल तो नहीं हो गए हैं? चुपचाप आइए हमारे घर, और नहीं तो बताइए आप कहाँ हैं, हम ही आते हैं। माफ करिएगा भाभी, हम दुनिया से जीत करके अपनों से हार गए। हमको इस समय चारों तरफ अंधेरा दिखाई दे रहा है। दीना जी, हेलो दीना जी, काट दिए।